खुशी के समैया विश्वकर्मा बाबा चीनी मिल से अइले मोरे सैया विश्वकर्मा बाबा चीनी मिल से अइले मोरे सैया। मिक्स बाय चंदन पांडे। म्यूजिक बॉय डीजे मोहन। राउरे कृपा से आटा चौकी बैठबनी सुतल भगिया देवता रौरे नु जगवनी हे बाबा। राउरे कृपा से आटा चौकी बैठबनी सुतल भगिया देवता रौरे नु जगवनी। लोहा लपड़ का दुंधारी तमिले छिपा के छिपा मलैया कमल बिराजी आई बाबा धोब हमरा रुपैया विश्वकर्मा बाबा राई समिल से अइले मोरे सैया विश्वकर्मा बाबा चीनी मिल से अइले मोरे सैया। मिक्स बाय चंदन पांडे। म्यूजिक बॉय डीजे मोहन। मानवा के सोचल पूरा भइल यारा मानवा राइटर चंदन घरे आ गइले सजनवा हो। मानवा के सोचल पूरा भइल यारा मानवा राइटर चंदन घरे आ गइले सजनवा। राजू पाठक से भजन गवाइब हर साल यही ठैया मूर्ति बैठाएम पूजन कराएम 17 सितंबर समैया विश्वकर्मा बाबा फलावर मिल से अइले मोहरे सैया विश्वकर्मा बाबा चीनी मिल से अइले मोहरे सैया। मिक्स बाय चंदन पांडे।